स्वागत बा आप सभी के आज के इ वीडियो में। आज के ये स्पेशल रिपोर्ट बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और काजल राघवानी के ओर से। आप लोग के बता दी कि दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और काजल राघवानी के आप लोग के बीच में बहुत ही शानदार और ज़बरदस्त नया फिल्म आवे वाला बा, जौना फिल्म के नाम बा सैया अरब गइले ना। ये फिल्म के शूटिंग के काम बहुत पहले ही कंप्लीट कर लेहल गई रहे और ये फिल्म के लेके आप लोग खातिर बहुत बड़का खुशखबरी बा। आप लोग के बता दी कि ये फिल्म के एडिटिंग और डबिंग के काम बहुत तेज़ी से चलत रहे और ओकरा के कंप्लीट करके ये फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर सोशल मीडिया के माध्यम से रिलीज कर देहल गइल बा, जौना के आप लोग स्क्रीन पर देख सकतनी। ई फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर में आप लोग के खेसारी लाल यादव और काजल राघवानी के बिल्कुल नया और अलग अंदाज में देखावल गइल बा। ई फिल्म के लीड रोल में आप लोग के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव, काजल राघवानी और सुभी शर्मा के शानदार और सुपरहिट जोड़ी देखे के मिली। ई फिल्म के प्रोड्यूस कैले बाड़े अभय सिन्हा, प्रशांत जम्मूवाला, अपर्णा शाह और ई फिल्म के डायरेक्ट कैले बाड़े प्रेमांशु सिंह। आप लोग के बता दी कि ई फिल्म के ट्रेलर के आप लोग के बीच में बहुत ही जल्द यूट्यूब पर रिलीज कल जाई। तो आप लोग कमेंट में बताएं कि आप लोग के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और काजल राघवानी के आवे वाला फिल्म के फर्स्ट लुक पोस्टर और नाम कैसन लागल और कितना भोजपुरिया दर्शक लोग ई फिल्म के ट्रेलर के इंतजार कर रहल बा। तो आज के ई वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप लोग के पसंद आयल होई। वीडियो के देखे खातिर आप लोग के बहुत बहुत धन्यवाद। अगर वीडियो पसंद आयल तो वीडियो के लाइक कर दी, शेयर कर दी, कमेंट करी और चैनल पर नया बानी तो भोजपुरी सिनेमा से जुड़ल सभी खबर सबसे पहले और बिल्कुल फ्री में देखे खातिर हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली और घंटी के बटन के दबा के नोटिफिकेशन के ऑल कर दी, ताकि हमार सभी वीडियो के लेटेस्ट नोटिफिकेशन आप तक सबसे पहले पहुँचे।